सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कारगिल विजय दिवस अवसर पर प्रधानमंत्री भारत के वीर सपूत के कैलन नमन। राज्यसभा के 19 गो सांसद के निलंबित कर देवल गेल। सोनिया गांधी से ईडी कैलक पूछताछ। देश भर में कांग्रेसी कैलन सत्याग्रह। दिल्ली में 97 गो सांसद के हिरासत में लेल गेल। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कोरोना पॉजिटिव पावल गेलन हे। मंकी पॉक्स अब धीरे धीरे देश के अलगे अलगे हिस्सा में गोड़ पसार रहल हे। राजगीर और पटना में भी मिललन हे मंकी पॉक्स के संदिग्ध मरीज। गुजरात के बटोदा जिला में जहरीला दारू पिए से 40 आदमी के हे मौत के खबर। कार्यपालक अभियंता अनिल यादव भीर हे करोड़ों के संपत्ति। विशेष निगरानी मारल उनकर दूगो ठिकाना पर छापा। ठनका गिरे से कल राज्य भर में 20 आदमी के मौत के हे खबर। गोपालगंज में एगो बस से 127 किलो चांदी के साथे 3 गो आदमी के पुलिस गिरफ्तार कैल। इंग्लैंड के पीएम बने के रेस में सुनक और ट्रस के बीच बराबरी के मुकाबला। अंतरिक्ष के कचरा धरती के इंसान लेल एक दिन बनत आफत। जापान स्पेस मिशन पृथ्वी से चंद्रमा और मंगल के बीच चलावत बुलेट ट्रेन। 2024 के अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष स्टेशन से हट जाए रूस। BMP-3 बोध गया दिलक राज्य के 1244 गो महिला सिपाही। गया कॉलेज गया में 1000 से बेसी परीक्षार्थी के एक साथ बैठ के परीक्षा देवे वाला परीक्षा भवन के कैल गेल उद्घाटन। मगध विश्वविद्यालय में धरना पर बैठल छात्र कैलन अर्ध नग्न प्रदर्शन। शेरघाटी में 7.5 लाख रुपया के 1260 बोतल दारू पुलिस धरल। अब कुछ खेल के समाचार। भारत और वेस्ट इंडीज के बीच तीसरा वनडे मैच आज। क्लीन स्वीप करेला उतरत भारत। इंग्लैंड के महिला क्रिकेट टीम दक्षिण अफ्रीका के तीसरा T20 match में हरा दिलक। पाकिस्तान के खिलाफ दोसर का टेस्ट में श्रीलंका मजबूत स्थिति में और 2025 में महिला वनडे विश्व कप के बोली लगावत BCCI। जहां तक मौसम के सवाल है, आसमान में बदरी है, कल पानी होयल है। देश में कोरोना बढ़ रहा है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते। चली चलित अपने सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।